तो भाई राम राम जी सबको, कैसे हो आप सब? आशा करते हैं आप सब ठीक होंगे। तो भाई स्वागत है मेरे एक नए ब्लॉग में। वो भाई सुबह की शुरुआत हो चुकी थी, ठंड आज काफ़ी है, तो मैंने जी गर्म पानी पिया। पहले तो अपने लिए गर्म पानी करके दिया, फिर पापा के लिए एक गिलास गर्म पानी करया और भाई मैं ये ट्रे में रख के चाय बना के नीचे दे के आऊँगी कि पापा जी पहले उठ जा हैं भाई, कई देर पहले ही उठ जा, मैं तो दुकान दुकान खोल ले ना, 5:30, 4:45 उठ जा हैं जी। मैं उसके बाद जी उठ जाया करूँ। फिर जी मैंने चाय पी ली भाई, और भाई चाय पीने के बाद भी फिर घर में का झाड़ू झूड़ू निकाल ली भाई, और झाड़ू झूड़ू निकाल के भैया अंगीठी थी या शाम में बैठ के सिखां थे। फिर मैं कहा भैया नीचे दुकान में दे आऊँ, मैं कहा पापा इसमें आँच ऊँच बालेगा, क्यों ठंड काफ़ी हो रही है और पापा इसमें कोयले सिलकाया करे, हाथ पैर सेकता रहा करे। ये शाम ने मूँगफली खाई थी भाई, इन्ने बाहर छिलका ने बाहर गेर आऊँ। और भाई उसके बाद भी बेटी के लंच की तैयारी कर दी थी मैंने। लंच में आलू थे, ये नए आलू हैं, इनको बहुत मिट्टी लगी आवा, तो भाई आलू धो दिए मैंने और इसमें काट के कुकर में चढ़ा दिए। इनमें चार पाँच सीटी लगवा दूँगी भाई। एक तरफ मैंने गर्म पानी रख दिया आटा भेने ताई, आटा भे लूँगी भाई मैं, क्यों ठंडे पानी भेऊँ तो भाई कति अकड़ जाए आटा। ठा ली थी जी मैंने परात और जी बेलन लागी फिर मैं आटा, थोड़ा सा भेऊँगी भाई आटा भी। क्योंकि वहाँ रोटी दोपहर में खावे हैं, दोपहर में फिर बेलूँगी भाई। यही चल रहा भाई, सर्दियाँ में पूरे दिन खाना बनाना, खाना पूरे दिन। और फिर देखो जी, मैं बाहर का व्यू दिखाऊँ आपने। आज तो बहुत ज़्यादा धुंध पड़ रही है, बहुत ज़्यादा। हमारे यहाँ तो हाथ से हाथ भी नहीं दिख रहा, बहुत ज़्यादा हो रही है। और फिर जी मैं अंदर चली गई। देखो बिल्कुल बाइक वाइक भी आ रही है, कुछ नहीं दिख रहा कति। उसके बाद जी आलू उबल गए थे, मैंने आलू छील लिए, आलू काट काट के उबाले थे वे, आलू छील के मैं भाई करूँगी लंच की तैयारी। और तो भाई आलू के छिलके उतार दिए थे मैंने। फिर भाई चम्मच के उस मदद तै मैंने मैश कर लिए थे। गरम थे ना, हाथ तो ना थे, कितने ठंडे ऊपर भाई बताइए, वो आलू कुकर में तो निकालना तो भाई गरम तो रहा ही है। फिर भाई मैं चम्मच के साथ आते फोड़ लिए थे, ये मैश कर लिए थे। ये देखो जी, ये जी मैंने मिला लूँगी नमक मिर्च। ज़्यादा मसाले तो भी पराठा में गेरूँगी नहीं। और भाई उसके बाद भाई उस बेटी को लंच दे दिया भाई। लंच के बाद देखो जी, एक बार फिर मशीन लगा ली। कपड़े दो दिन के हो गए भाई, मशीन ख़राब हो रही थी, कपड़े बहुत ज़्यादा हो रहे थे भाई, मशीन लगा ली भाई। मैं कहा धोने तो पड़ेंगे, जितने जोड़ूंगे उतने घणे हो जाएंगे। मशीन लगा के भाई मैं फिर रसोई में आई भाई। रसोई में देखो तो एक बार भाई सबकी सुबह सुबह उलट पुलट रसोई हो ही जावे, कति बालक जब स्कूल में जावे हैं तो हमारी जी बहुत ज़्यादा बर्तन हो गए थे, कति रसोई ही हो गई थी, कति उलट पुलट। फिर भाई मैं मम्मी ले आई थी दूध भाई, मैं दूध का ठेला भी ठा लाई थी नीचे तै, मोटर चला आई थी। और मम्मी ले आई ब्रेड कि रोटी दोपहर में खावा थी इस टाइम भाई, कोई सब पराठे ना खाते, या तो भाई कोई ब्रेड भी ले ले है, या तो भाई मैं दूध ले आई थी। दूध निकाल लूँगी जी, उसके बाद देखेंगे जाके आगे करेंगे। फिर जी मैं वाला इतना मशीन को मैं भेजना है कमरे में जाकर मैं कहा भाई डस्टिंग कर दूँ एक कमरे में, क्योंकि वो मेरे हेल्पर आवे तो है, पर वो भाई मोटी मोटी सी करे है और झाड़ू पोछा कर जावे है, बस न्यू आवे हर जावे है। ये तो भाई डस्टिंग भी करनी पड़े। मैं कहा भाई कपड़े मशीन भी चलती रहेगी, धुलते रहेंगे, इतने थोड़ी झाड़ा पोछी कर दूँ। फिर थोड़ी झाड़ा पोछी कर ली भाई मैंने कमरे में बड़ के, क्योंकि एक तो जी उसका रोड का मकान हो गया, रोड के मकान में बहुत ज़्यादा धूल मिट्टी आ ही जावे है, कितना ही पूछ लो जी, सफ़ेद सफ़ेद जो जगह लागे ही जावे है। तो जी मैंने थोड़े गेट गेट पूछे, थोड़ी डस्टिंग वस्टिंग करी, इतने फिर आ गया जी मशीन में सीटी आ गई। तो जी मैं मशीन कहन चली गई, फिर जी मैंने धो दिए थे कपड़े, उसके बाद जी मैं नहा ली थी, नहा धो ली थी। और आज देखो जी धूप तो बहुत, कपड़े मैंने सारे धो सुखा दिए थे। सुबह तो मौसम ख़राब था, पर अब तो धूप अच्छी निकल आई। अब तो थोड़ी देर में धूप में आ गई भाई मैं, मैं बोले भाई रहता मैं तो भी हाथ काढ़ आऊँ, थोड़ी धूप में बैठा हूँ। तो जी मैं थोड़ी देर धूप लगाना आ गई थी, क्योंकि कल के धोए कपड़े थे मेरे भी सूख गए थे। फिर आ गई थी मैं नीचे जी भाई, मैं देखो भाई किस रोटी बनावा, रोटियां का टाइम भी हो गया था, फिर बालक लेन स्कूल में भी जाना है, तो भाई नीचे आ गई थी। तो भाई करते सब्जी रोटी की तैयारी। ना इतने च भाई मम्मी ने सब्जी काट दी थी। या देखो जी आलू आल की, और जी मैंने आटा बेल लिया इसके बाद, और आलू गोभी की सब्जी बना ली। हरी प्याज की सब्जी, एक तो आलू आल की उसने कहा करूँ, मैं तो आल आल कहा करूँ जिसमें हरी प्याज, मम्मी म्हारा हरी प्याज कहवै। और देखो जी घर हो गया बिल्कुल क्लीन, कपड़े उपड़े धो के सुखा दिए सारे। ये देखो जी बर्तन वर्तन मांज लिए। फिर उसके बाद जी बनाई मैंने रोटी, बेटी ने मैं स्कूल में तै ले आई थी बीच में, फिर जी सब ने खा ली। उसके बाद जी रोटी खा ली, फिर थोड़ी देर भाई मैं लेट गई। उसके बाद जी मैंने सबकी चाय बनाई, नीचे दुकान में दे के आई और भी खुद भी चाय पी, क्योंकि चाय का ब्रेक तो भाई, चाय बिना तो भाई पेट्रोल सा डल जाए शरीर में, चाय बिना तो भाई गोड्डे चालै ही कोन्या। एक टाइम खाणा मत दो, पर चाय जरूर चाहिए। और सर्दी में तो एक दो कप ज़्यादा भी हो जावे है। एक बार तो 12 बजे सी पी ली थी मैंने, 4:30 का टाइम।